श्रीसरस्वती कवचं भृगुरुवाच ब्रह्मन् ब्रह्मविदां श्रेष्ठ ब्रह्मज्ञानविशारद सर्वज्ञ सर्वजनक सर्वपूजिकपूजित सरस्वत्याश्च कवचं ब्रूहि विश्वजयं प्रभो अयातयाममन्त्राणां समूहो यत्र संयुतः ब्रह्मोवाच शृणु वत्स प्रवक्ष्यामि कवचं सर्वकामदं श्रुतिसारं श्रुतिसुखं श्रुत्युक्तं श्रुतिपूजितम् उक्तं कृष्णेन गोलोके मह्यं वृन्दावने वने रासेश्वरेण विपुना रासे वै रासमण्डले अतीव गोपनीयञ्च कल्पवृक्षसमं परम् अश्रुताद्भुतमन्त्राणां समूहैश्च समान्वितं यद्रुत्वा पठनाद्र ब्रह्मन् बुद्धिमांश्च बृहस्पतिः यद्रुत्वा भगवान् शुकः सर्वदैत्येषु पूजितः पठनाद्वारणाद्वाग्मि कवीन्द्रो वाल्मीकिमुनिः स्वयंभुवो मुनुश्चैव यद्रुत्वा सर्वपूजिताः कनादो गौतमः कण्वः पाणिनिः शाकटायनः ग्रन्थं चकार यद्रुत्वा दक्ष कात्यायनः स्वयं धृत्वा वेदविभागञ्च पुराणान्यखिलानि च चकारलीलामात्रेण कृष्णद्वैपायनः स्वयं शातातपश्च संवर्तो वसिष्ठश्च पराशरः यद्रुत्वा पठनात् ग्रन्थं याज्ञवल्क्यश्चकारसः ऋष्यशृङ्गो भरद्वाज चास्तिको देवलस्तथा जैगीषव्योत जाबलिर्युद्ध्वा सर्वपूजितः कवचस्यास्य विप्रेन्द्र ऋषिरेष प्रजापतिः स्वयं ब्रह्मस्फुतिश्छन्दो देवो रासेश्वरः प्रभुः सर्वतत्त्वपरिज्ञाने सर्वात्तेऽपि च साधने कवितासु च सर्वासु विनियोग प्रकीर्तितः कवचम् ॐ ह्रीं सरस्वत्यै स्वाहा शिरो मे पातु सर्वतः श्रीवाग्देवतायै स्वाहा बालं मे सर्वदावतु ॐ सरस्वत्यै स्वाहेति स्तोत्रं पातु निरन्तरम् ॐ श्रीं ह्रीं भारत्यै स्वाहा नेत्र युग्मं सदावतु ॐ ह्रीं वाग्वादिन्यै स्वाहा नासां मे सर्वतोवतु ह्रीं विद्यातिष्ठातृदेव्यै स्वाहा स्तोत्रं सदावतु ॐ श्रीं ह्रीं ब्राह्म्यै स्वाहेति दन्तपङ्खी सदावतु ऐमित्येकाक्षरो मन्त्रो मम कण्ठं सदावतु ॐ श्रीं ह्रीं पातु मे ग्रीवां स्कन्द मे श्रीं सदावतु श्रीविद्याधिष्ठातृदेव्यै स्वाहा वक्षः सदावतु ॐ ह्रीं विद्यास्वरूपायै स्वाहा मे पातु नाभिकाम् ॐ ह्रीं ह्रीं वाण्यै स्वाहेति मम पृष्ठं सदावतु ॐ सर्ववर्णात्मिकायै पादयुग्मं सदावतु ॐ रागाधिष्ठातृदेव्यै सर्वाङ्गं मे सदावतु ॐ सर्वकण्ठवासिन्यै स्वाहा प्रक्ष्यां सदावतु ॐ ह्रीं जिह्नाग्रवासिन्यै स्वाहाग्रिदिशि रक्षतु ॐ ऐं ह्रीं श्रीं सरस्वत्यै बुधजनन्यै स्वाहा सततं मन्त्रराजोऽयं दक्षिणे मां सदावतु ॐ ह्रीं श्रीं न्यक्षरो मन्त्रो नैऋत्यां मे सदावतु कवचिन्नाग्रवासिन्यै स्वाहा मां वारुणेवतु ॐ सदम्बिकायै स्वाहा वायव्ये मां सदावतु ॐ गद्यपद्यवासिन्यै स्वाहा मामुत्तरेवतु ॐ सर्वशास्त्रवासिन्यै स्वाहेश्वान्यां सदावतु ॐ ह्रीं सर्वपूजितायै स्वाहा चोर्ध्वं सदावतु ॐ ह्रीं पुस्तकवासिन्यै स्वाहादो मां सदावतु ॐ ग्रन्थबीजरूपायै स्वाहा मां सर्वतोवतु इति ते कथितं विप्र सर्वमन्त्रौघविग्रहम् इदं विश्वजयं नामं कवचं ब्रह्मारूपकं पुरा श्रुतं धर्मवक्त्रात् पर्वते गन्धमादने तव स्नेहान् मया ख्यातं प्रवक्तव्यं न कस्यचित् गुरुमभ्यर्च्य विधिवद्वस्तालङ्कारचन्दनैः प्रणम्य दण्डवद्भूमौ कवचं धारयेत् सुधीः पञ्चलक्षजपेनैव सिद्धं तु कवचं भवेत् यदि स्यासिद्व कवचो बृहस्पतिसमो भवेत् महावाग्मी कवीन्द्रश्च त्रैलोकी विजयी भवेत्
शक्नोति सर्वं जेतुं स कवचस्य प्रभावतः। इदं ते कान्वशाखोक्तं कथितं कवचं मुने स्तोत्रं पूजा विधानं च ध्यानं वै वन्दनं तथा। इति श्रीब्रह्मवैवर्ते महापुराणे प्रकृतिखण्डे नारदनारायण संवादे सरस्वती कवचं नाम चतुर्थोऽध्यायः।